ताकि जय धरम। जय धरम। जय धरम। जय धरम। तो नम्है कुँड़ुख़ भइयोरिन बआ बेद्दन को बहुत ही बढ़िया इन्ना नम्है समाज ता आलर अपना धर्म, अपना समाज, अपना खुद गही जो समाज प्राकृतिक पुजारी हिकदत और प्राकृतिक पुजारी के अनुसार नमा गे चाला आयो इन्ना होरमारिन जगबआ गे एकासे भितरे जिया नू कोरआ कोरआर की, जिया नू हूँ कोरआ लगी रई, मन नू हूँ, विचार नू हूँ, भाव नू हूँ, संगे संगे झंडा के रूप नू एड़पा एड़पा बरआर की एदा लगी रई। इन्ना भारनो क्षेत्र नू बरचकादम और ई मइय्याँ गे आवाज ख़क्खरा और ई मइय्याँ सोच्चा और सोचका के बाद नू इन्ना पूरा मंजा, आ पूरा मंजका के बाद नू इन्ना एम एड़पा पूजा, संगे संगे झंडा गाड़ी, अदि के बाद नू जो मुंडन काम रई आदिन ननोम। तो नीन तेंगा मइय्याँ कि एकासे एकासे चाला आयो निंगन चाल चिच्चा और एकासे निंगा गे फल ख़क्खरा, ताकि नम्है आलर, नम्है कुँड़ुख़र मेनोर, समझरोर और नम्है धरमन विश्वास ननोर। नीन अपना परिचय तेंगा। जय धरम। जय धरम। एंग्है नामे गंगोत्री उराँव, एंग्है पति गही नामे तुलसी उराँव। पद्दा? पद्दा बटकुरी, एम भारनो गुलेची टोला नू एड़पा कमचका रअदम। और एन जो सोचकी रहचन आद इन्ना पूरा मंजा। और एन हर बिफे उल्ला कहीं तो मा काला लक्कन, लेकिन एड़पा नू बिफे उल्ला पूजा नना लक्कन। और जैसे एन पूजा नना लक्कन और जैसे एन बआ की पूजा नना लक्कन, अन्नेम एंग्है सोचन पूरा मंजा। तो आद एन एंग्है बेटा गही नामे ती आज इन्ना झंडा गाड़ी नन्ता लगेन। तो ईद अपना एड़पा नू पूजा नना लक्की रहचा, एकसन हूँ मा काला लिया, लेकिन इसन नू मतलब दो ठो लड़की रअनर, है ना? तो फिर इदिगे बालिया कि चाला आयो एन एड़पा नू पूजा नन्दन, लेकिन एंगा गे बेटा की जरूरत रई, तो बेटा की मांग नंजकी, है ना? हाँ, चाला आयो ती। चाला आयो गी, तो आद निंगा पूरा मंजा। हाँ, हाँ। तो निंगन एन बआ चाहूँ साहेब, नीन अक्कुन आर्मी नू रअदय, गारा बिहार नू रअदय, और जैसे नीन अत्रा एकासे चाला आयो गे नामे होआ लक्का रअदय, निम्है दोनों झनर की जो कुछ न कुछ अच्छाई रई, तब चाला आयो तुरंत के तुरंत मेंजा और निमा गे फल चिच्चा। इदी के बारे में संदेश चिआ। हाँ, एंग्है नाम हिके तुलसी उराँव, एंग्है पद्दा हिके बटकुरी, एम इसन एड़पा ख़ेंदकम की, जमीन ख़ेंदकम की एड़पा कमचका रअदम। और इसन एम रआ लिक्कम, ओकर बाद एम कोलकाता केरकम, कोलकाता नू 3 साल संगेम रहचकम। तो अबरी एम सोचकम कि ओन्टा नमा गे दो झन तो मइय्याँ रअनर, लेकिन ओन्टा और भी चिके नमा गे धर्मेसिन बआ के हूँ चाला आयोन गोहरारका रहचकम। तबे अदी इन्ना पूरा मंजा, अदी खतरी इन्ना झंडा गाड़ी ननालदम और पूरा मिलकम की ईद सोच पूरा नना गे ननालदम। जय धर्मे। जय धर्मे। तो से लेखा एन बआ चाहनों होरमा आलारिन कि इन्ना नम्है धरम, नम्है चाला आयोन विश्वास नना और इतरा इतरा फिक्र अम्बा। तो अक्कुन एम इदिम संदेश चिआ बेद्दम कि एन्नेम चाला आयो तुरंत तुरंत इच्छा पूरा ननी। दिल से, गहराई से, अंदर से, भाव से, विचार शुद्ध मनी काली, तो जरूर जरूर हुरमी चीज पूरा मनी। इसीलिए नमा गे अख़ना रई और अख़अर की नमा गे बड़ा विवेक से काम होना रई कि नम्है पुरखर गे रास्ता एन्दरा हिको, धर्मेस गे रास्ता एन्दरा हिको, सत्य एन्दरा हिको, चाला एन्दरा हिको, ई तमाम तरह की रई, अदिन नमा गे अख़ना की जरूरत रई। तो ई संदेशन मेनके और नीम प्रेरित मनके और अपना अपना चाली नू शक्ति झंडा गड़ता। जय सरना। जय सरना।